गीयते दासुर्यथा ब्रह्मशङ्कर सन्निधौ इदं पुण्यं पवित्रं च सर्वदा पापनाशनं योगदं मोक्षदं चैव स्वर्गदं दोषदं तदा अब्दमेकं चले भक्त प्राप्नुयाति तं फलम् एतद्रहस्यं परमं ब्रह्मयोगिसंस्कृतं ब्रह्म प्रोवाच शक्राय शक्र प्रोवाच मृत्यवे मृत्यु प्रोवाच रुद्रेभ्यो रुद्रेभ्यः सन्धिमागमन् महातपसारणं तैया ब्रह्म सन्मनि तैः प्रोवाच शुक्राय गौतमाय भार्गवः वैवस्वताय मनवे गौतमः माधव नारायणाय साध्याय समाधिष्ठाय धीमते यमाय प्राहु भगवान् साध्यो नारायणोऽच्युतः नाचिकेताय भगवान् वैवस्वतो यमः मार्कण्डेयाय भाष्येय नाचिकेतो व्यभाषत मार्कण्डेयाय नमः जनार्दन तवान्यहं स्वर्गमारोग्यमायुष्यं धनं वेदेन संहितं नाच विघ्नं विकुर्वन्ति दानवाय